भगवदेवासुदेवाय अथ सप्तमोऽध्याय शौनक उवाच निर्गदे नारदे सूत भगवान् बादरायण सुतवां तदभिप्रेदं ततः किमगरोद्विभु सूत उवाच ब्रह्मनद्यां सरस्वत्यामाश्रम पश्चिमे तडे ശമ്യപ്രാസൈതി പ്രോക്ത ഋഷീണം സത്രവർദ്ധന തസ്ൻ സ്വശ്രമേ വ്യാസോ ബദരീഷണ്ടിതീനോ ഉപസ്പൃശ്യ പ്രണിദ്യോ മനസ്വയം ഭക്തിയോന മനസി സമ്യക് പ്രെ അപശ്യത് പുരുഷം പൂർവം मायां च तदुपाश्रयां यया सम्मोहितो जीव आत्मानं त्रिगुणात्मकं परो वि मनुदेनर्धं तत्कृतं चाभिपद्यते अनर्धोपशमं साक्षाद् भक्तियोगमधोक्षजे लोकस्याजानदो विद्वांश्चक्रे सा त्वदसंहितां यस्यां वै श्रूयमाणायां कृष्णे परमपूरुषे भक्तिरुत्पद्यते पुंस शोकमोहभयावहा स संहितां भागवतीं कृत्वानुक्रम्य चात्मजं सुगमध्याभयामास निवृत्तिनिरतं शौनक उवाच സവൈ നിവൃത്തിരതോപേക്ഷോ മുനി കൃഹദീ മേതാമാത്മാരാമ സമഭ്യസത് സൂത ഉചത്മാരാമാശ്ച മുനോ നിർഗന്ധ അപ്യുരുക്കമേ കൂർവ്യഹൈ ഭക്തിമ ഭൂതഗുണോ ഹരി ഹരേ ഗുണാക്ഷി ഭഗവാൻ പാദരാണി അധ്യഗാന് മഹദാഖ്യാനം നിത്യം വിഷുജന പ്രിയ പരീക്ഷിതോധരാജർഷേജ്ജന്മകർമ്മ വിളായം സംസ്ഥുപുത്രാണോ വക്ഷേ കൃഷ്ണകഥോദയം യഥാധേ കൗരവസൃജയാ ീരേവധോ വീരഗതി ഗതേഷു മൃഗോദരാവിധദാഭിമർശ്നോരുദണ്ഡേ ധൃതരാഷ്ട്രപുത്രേ ഭർത്ത പ്രി ദ്രൗണിരിതി സ്മ പശ്യൻ കൃഷ്ണസുദാനം സ്വതാശിരാംസിഹരത് വിപ്രിയമേവ തയ്യുഗു്സിതം കർമ്മ വിഗർഹയ माता शिशूनां निधनं सुदानां निशम्य घोरं परितप्यमाना तदारुदद्बाष्पकलाकुलाक्षी तां सान्द्वयन्नाहकिरीडमालि तदाशुजस्ते प्रमृजामि भद्रे यद्ब्रह्मबन्धो शिर आददायिन ക്രമ്യയസ്നസി ദുത്രി വൽഗുവിചിത്രജൽപേ സ സാന്ന്വയ ചുതമിത്രസൂദ അന്വാദ്രവദ് ദംശിത ഉഗ്രധന് കിധോ ഗുരുപുത്രം ദധേന തമാപതം സവിലക്ഷ്യ ദൂരാ കുമാരഹോദ്ഘ്നമനാരധേന പരാദ്രവത് പ്രാണപരിപുരുവ്യാ യദ്ദ്രഭയാഥാർക്കണമാത്മാനമൈക്ഷജിന് അസ്ത്രം ബ്രഹ്മശിരോ മേന ആത്മത്രാണം ദ്വിജാത്മജ അധോപസ്പൃശ്യ സലിലം സന്ദധീതൽസമാത അജാനുപം പ്രാണകൃശ്ര ഉപസ് ത പ്രദുഷം തേജ പ്രചണ്ഡം സർ ദിശം പ്രാണപദമിപ്രേക്ഷ്യ വിഷു ജിഷ്ണുരുവാച അർജുന ഉചമഹാഭയംകര ത്മേഗോ ദ്യമാനമബവർഗോസി സംസൃത ത്മാദ്യപുരുഷ സാക്ഷാശ്വര പ്രകൃതി പര माया व्युधस्य चिच्छक्त्या कैवल्ये स्थित आत्मनि स एव जीवलोकस्य विधत्से स्वेन वीर्येण श्रेयो धर्मादिलक्षणं तथायं चावदारस्ते भुवो भारजिहीर्षया स्वानां चानन्यभावानाम् अनुध्यानाय च सकृत् किमिदं स्वित्कुतो वेदि न विद्म्यहं वे सर्वतो मुखमायादि तेजः परमदारुणं श्रीभगवानुवाच वेद्धेदं द्रोणपुत्रस्य ब्राह्ममस्त्रं प्रदर्शितं नैवासौ वेदसंहारं प्राणबाध उपस्थिते न ह्यस्यान्यतमं किञ्चिदस्त्रं प्रत्यवकर्षनं जह्यस्त्रतेज उन्नद्धमस्त्रज्ञो ह्यस्त्रतेजसा सूत उवाच श्रुत्वा भगवदा प्रोक्तं फाल्गुनपरवीरः स्पृष्ट्वापस्तं परिक्रम्य ब्राह्मं ब्राह्माय सन्दधे स संहत्यान्योन्यमुभयो तेजसी शरसंवृदे आवृत्यरोदशीघ्रं च ववृधा दीर्घवह्निवद् दृष्ट्वास्ततेजस्तु लोगान् प्रदहन्महद् दह्यमाना प्रजा सर्वा संवर्तगममं सदा प्रजोपप्लवमालक्ष्य लोकव्यधिकरं च तम् മതം ചാസുദ സഞ്ജഹാരാർജുനോദ്വയം തത ആസാദ്യ ദുണം ഗൗതമീ സുതം ബബന്ധാമർഷ്രാക്ഷ പശു രശനയാബിരായ നിനീഷം ദാധ്വാരി ബുബലാ പ്രജുനം പ്രഗുവിദോ ഭഗവാൻ ബുജെക്ഷണ ൈനം പാർഹസി ബ്രഹ്മബന്ധു ഇമം ജയി യോ സാവനഗസുതാനവധീൻ നിശി ബാകാൻ മത്ത പ്രമത്ത മുന്മത്ത് സുപ്തം ബാലം സ്ത്രി ജഡം പ്രപന്നിരധം ഭീതം നരിപുംഹം ദിധർമ്മവിദ്വരാണലപ്രണേ പ്രഭുഷ്ണാത്യഘൃണഃഖല തദ്ധസ്ഥി ശ്രേയോ യദ്ദോഷാത്യഥമാൻ പ്രതിശ്രുതം ചാഞ്ചാല്ൈ ശൃണോ മമ ആഘരിഷി ശിരസ്ഥലിത്രസൗ വധ്യതാ പാപ ആദദായത്മബന്ധു ഭർത്ത വിപ്രിം വീര ധതവാൻകുലപംസനം പരീക്ഷതധർമ്മം പാർ കൃഷ്ണന ചോദിത നൈച്ച ഹംദു ഗുരുസുതം യപ്യാത്മഹനം മഹാൻ അധോപേത്യസ്വിബിരം നവേദയത്തം പ്രിയായേ ശോചന്യാ ആത്മജാൻഹതാൻ तथा हृदं पशुवत्पाशबन्धमवाङ्मुखं कर्मजुगुप्सितेन निरीक्ष्य कृष्णापहृदम् गुरोस्तुतं वामस्वभावा कृपया न नाम च उवाच चासहं यस्य बन्धनानयनं सदि मुच्यतां मुच्यदामेष ब्राह्मणो नितरां गुरु स रहस्यो धनुर्वेदः सभिसर्गोपसंयम अस्त्रग्रामश्च भवता शिक्षितो यदनुग्रहात् स एष भगवान् द्रोण प्रजारूपेण वर्तते तस्यात्मनोऽर्धं पत्न्यास्ते नानगाद्वीरसुकृ तद्धर्मज्ञ महाभाग भवद्भिर्गौरवं गुलं वृजिनं नार्हति पूज्यं वन्द्यमभीष्णशा मा योदीदस्य जननी गौतमी परिदेवता यथाहमृतवल्सार्ता योधिम्यश्रुमुखीमुहुः यै कोपिदं ब्रह्मकुलं राजन्यैरकृदात्मभि तत्कुलं प्रदहत्याशु सानुबन्धं शुजार्पिदं सूत उवाच धर्म्यं न्यायं सकरुणं निर्व्यलेकं समं महद् राजा धर्मसुदोराज्ञा प्रत्यनन्दध्वजोद्विजाः नगुलः सहदेवश्च युयुधा नोधनञ्जय भगवान् देवगीपुत्रो ये चान्ये याश्च योषिद तत्राहामर्षितो भीमस्तस्य श्रेयान्वध न ना भर्तुर्नात्मनश्चार्थे सुप्तान् हन्सुप्तान् शिशून्मृधा निशम्य भीमगदिदं द्रौपद्याश्च चतुर्भुज आलोक्यवदनं सख्युरिदमाह हसन्निव श्रीकृष्ण उवाजा ब्रह्मबन्धुर्न हन्तव्य मयैवो भयमाम्नादं परिपाह्यनुशासनम् कुरु प्रतिश्रुतं सत्यं यत्तत्सान्द्वयदा प्रियां प्रियं च भीमसेनस्य पाञ्चाल्या मह्यमेव च सूत उवाच अर्जुनसहसाज्ञाय हरे हार्दमधासिना मणिं जहारमूर्धन्यं द्विजस्य सहमूर्धजं विमुच्य दशनाबन्धं बालहत्यागदप्रभम् തേജസ മണിനഹീനം ശിബിരാം നിരയാവയത് വവനം ദ്രവിണാദനം സ്ഥാനം നിരയാവണം തഥൂന വധോ നാനോസ്തി ദൈഹിക പുത്രശോകാദുരാ പാണ്ഡവാസ്സഹയ സ്വാമൃം യ്കൃത്യം ചുരുഹരണദിഗം ശ്രീകൃഷ്ണർപ്പണമസ്തു ശ്രീമദ്ഭാഗവതേ മഹാപുരാണി പാരമഹം ശം സംത പ്രഥമസ്കന്ധേ ദ്രൗണി നിഗ്രഹോ നമ സപ്തമോധ്യായ